इन्ना एम आदरणीय झंडा गड़ी कार्यक्रम नू बरचका एंग्है अयंग बंग, भाई बहिन, दुलर बलर ख़द्द ख़र्रर, संगे संगे नंग्है समाज की नलख नन्ना धर्म भाई बहिन और नंग्है पारंपरिक शासन व्यवस्था ता नंग्है जिंदा पंडू नू ओक्का होरमारिन, इन्ना ओन्टे आलरिन मल बअर की होरमारिन एंग्है तहे दिल करो जय धर्मे। तो इन्ना इसन दौड़कर ये धर्म की पेटी नू ये झंडा गड़ी कार्यक्रम मना लगी रई। तो एन हुरमी ती कम से कम 22 साल हो कादन, थोड़े सा अन्तिक ले ओन्टा डंडी पार कर, अन्तिक ले कत्थन ये ओरे ननोर और खेल सुरु भैयोर ते अर्जी ननोर खेल संगे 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 चिअना गे छूट ननोर। तो खेल सुरु भैयोर ती अर्जी ननोर कार हूँ थोड़े सा खेल थुपियोर चोलो दो मनो। जय धर्मे। कि 22 साल होता। तो एन्ने नीम झंडा गड़ी कार्यक्रम नंजका, अन्ने बेसे अक्कुन भाई बगर बाकी मना लगी बाचा कि 33 गो सरना नू सरना गही झंडा गड़ी और सरना इन्ना कमअर की दव लेकन डहरे एकता लिक्कम बाचर। अक्कुन खुशी की कत्था रई। अन्ने बेसे अक्कुन ठंडा खतरी गे एन हूँ अन्ने छोटे बड़ा राज कने 22 साल होखा और 22 साल होखा। एन ईरकन एन हूँ छोटे बड़ा राज का। कहीं इस समाज की संगे संगे एकर की ई धर्म की पटनो एकते एकते और इन्ना ई नंगा राज्य प्रशासन प्रार्थना सभा की सिद्धांत ई दिन रात की सरना प्रार्थना सभा इन्ना ओन गुसन दव लेकन उक्कना, सभा मने उक्कना और प्रार्थना मने धर्मेस से बिनती नन्ना और उक्कर की निर दुख दर्दन कत्थन, समाज की कत्थन उल्टे उल्टाले रे कछनखरना। ई दिन रात इन्ना नंग्है सरना झंडा इन्ना नाम पंडरू और लाल एकदा चीजन नाम गड़चका इदी शांति और क्रांति इन्ना बअनर। लेकिन अन्ने इन्ना पंडरू रंग नन्ना नाम गड़दत इदी आ बीर डंकी बाबस की नामे को। इन्ना आ पंडरू गड़दत ख़ेख़ेल ई धरती आयो इन्ना जनम करम होचकदत और खेओत कुज्जोत इन्द्रिम चीज तो इसन में ख़ेख़ेल राजी नू कालो। औंगे नंगा गे बाचका रई का धर्म से धन और पाप से नाश। कहीं न कहीं नंगा गे अन्ने बेसे धर्म संगे संगे एकना मनो। कतनो कमबोय इन्ना धर्म की नलख मल ननोय तो मल बस। औंगे इन्ना नंग्है ई समाज की सोचता कि जय धर्म, जय धर्म, आखिर एन्देरगे बाचका रहचा। ओ चीजन अन्ते नंग्है बाबू जय धर्मेस, मने एका बेटी ओन्टा बहिन गने भेंटारकन, ओन्टा बबस गने भेंटारकन, ओन्टा भउस गने भेंटारकन, आ बेटी धर्मेस से धन्यवाद चिअना। जय धर्म, मतलब निंग्है समाज, इन्ना निंग्है धर्म मिच्छा परगाना। इदी नंग्है, निंग्है प्रार्थना सभा की सोच, ओन्टे ओन्टे बहिन बगारिन, भइयो बगारिन, समाज गने जोड़ना, निंग्है धर्म की पठन, इन्ना कत्थन ओन्टे ओन्टे चीजन तिंगना। नंग्है बबस बाल किया। इन्ना हरो नीम गेच्छा गेच्छा ढेर बग्गे काल लिक्कदर। इसन उक्का रअदर एन्देर घोख गे। ई कार्यक्रम नना खतरी गे उल्ला माख़ा नीम एक नंजकर और छन मिनट की सना पानी बरचकनर और कहीं एन्देर बात एन्देर मला। तो अपना चीजन नम मोधरोत कालो, नंग्है पुरखर ओन्टा डंडी नू इसन बाचका चले बाचका चले। ईद अन्ने बेसे रागेरी बाचका चले दे। इन्ना ई सभा गुसन मल ओक्कोर नीम और गेच्छा गेच्छा धर्मेस निमन दोष के दरन बेद्दना इतरा मला। तो आसान तेंगना इसन ओक्कर की अन्ने बेसे। तो कहीं भी कहीं इसन उक्का आलर, इन्ना आ धर्मन और कर्मन बेद्दा गे इसन उक्का आलर, और बक्की आलर जो जे एड़ो बेड़ो मनर की बेड़ा आलर। तो बाचका रई, इंजो और पटका बड़ी जुग नू भेंट मनी, अन्ने बेसे इन्ना नाम मनकुत तो निम्है गने भेंट मंजकी रई, और इन्ना गही बाद में एकउला फिर मनो। औंगे नंगा गे ओक्कोय ना ख़क्खोय, कुद्दोय ना बिद्दोय। तो ओक्कोय तो जरूर ख़क्खोय, और कुद्दोय तो बिद्दोय, और एक ना दिन चोकोना, हरे भैया ई कोई की तो कोई। कहीं नंगे पुरखर बाचका ना। औंगे नंगा गे होरमाय नखना रई ओन्टे ओन्टे चीजन, तंग्है धर्मन, समाजन, जिंदा चीजन बचबअना, और नंगे बाबा सकुन बआ लगियस कि पारंपरिक स्वशासन व्यवस्था, इदी गही तरफ नू नंगा गे अख़ना मनो का थोड़ी सा कि इन्ना नंगा गे भारत 1947 नू आजाद मंजा, लेकिन तबे कानून मंजा, इन्ने बसे मल्ला, इन्ना निंग्है भूमि बढ़िया ते निंग्है पुरखर अन्ने बसे कानून कमचका कर, नियम कमचका कर, अदिन ईरा सरकार फॉलो नंजा। ब्रिटिश गही बढ़िया नू, मुगलस गही बढ़िया नू, निंग्है पुरखर अन्ने बसे संविधान व्यवस्था कमचका कर, अदिन होते बढ़िया स्वशासन व्यवस्था। और अइय्या ती निंगा गे हुरमी नियम कानून पक्का पक्का समाज हुरमी चलना लगिया। और अक्कु के चलते बरचकी रई, आदिम निंग्है के रूढ़ी प्रथा। नितो इन्ना नाम मोदरा लिक्कादत, इन्ना बाचका रई कि नन्ना के मुक्का ख़द्दर आयर के सीबा ख़ल्लके हो, निंग्है मुक्का ख़द्दर नन्ना किचरिया ताको, आभू दोली एथो। तो अन्ने बेसे नाम नन्नर गही देवता पितर देवी देवता के ख़ोख़ा ख़ोख़ा बोंगदत, निंग्है समाज और धर्म उल्टर की मल एरदत, और अदी गही परिणाम अन्ने बेसे नाम एड़ो बेड़ो मना लिक्का रअदत। तो नंगा गे इन्ने मौलिक समाज गने औंगे आ बहिन बगर गही जिया नू समाज गही आ धर्म गही धोखरी इन्ना आरी ई समाजन बछाबअर कतर, एका बेकी सिनगी दई, चंपू दई, कैली दई, बअनर की हुक्कस करनू लड़ाई मंजकी रहचा, औंगे अन्नी गा वंशज हिकदत, औंगे नंग्है बहिन बगर अक्कुन हूँ मेनर की तौले मेना लिक्कानर, ईरा, आ बेकी थोड़ा सा ख़ोख़ा कालो। तो औंगे, एन्ने बहिन बगरे, निमन तैयार नन्ना रई, एन्ने बाचका चले का? नमन। एन्देरगे कि डंडी, नुम एन्ने बेसे इतिहास, नंग्है पुरखर बालका रहचर, और आ इतिहासन बछाबअर की उल्टा नना, और नंगा गे आखिर उल्टा पलटा नन्ते नन्ते नंगन बेड़बआ लगियर। अउला हूँ नंग्है बिसु सेंदरा रहचा, एकउला रोहतासगढ़ नू लड़ाई मना लगी रहचा, और इन्ना हूँ आ बिसु सेंदरा रई, नंग्है पारंपरिक व्यवस्था गही तहत नू, और अंतिम बिसु सेंदरा नंग्है सुप्रीम कोर्ट बआ लगी। लेकिन आ सुप्रीम कोर्ट इन्ना नम मोदरा लिक्कादत। औंगे ओन्टा डंडी पाड़का रहचर एन्देर। इन्ना अन्ने बेसे धूती अत्ता अत्ता, अब सुट्टन धरा धरा, अब डल्लुन धरा धरा, समाजन बछाबअर कतर, औंगे आर गही खेस इत्ता इन्ना बहिन बगरो, एकदा बौले ओक्कर की मेना लिक्कानर। औंगे अक्कुन हूँ नंग्है बहिन बगरिन, आयो गरिन, दई गरिन, ई समाजन बछाबअना रई। औंगे नंगा गे हुरमी समाजन इन्ना आ बहिन बगर बौले बछाबअर कतर, इन्ने बेसे नंगा गे एन बआ बेद्दोन का थोड़ी सा ई प्रार्थना सभा एका बेकी कुन्दुरकी रहचा, आ उल्ला ती एन हूँ संगे संगे इन्ना एका लिक्का रहचकन। इन्ना उड़ीसा नू, बंगाल नू, छत्तीसगढ़ नू, असम और बिहार नू कालर की इन्नेम सरना झंडन गड़र की इन्ना दौलकर इन्नेम उड़ीसा नू 2008 नू कारम की 5 दिवसीय प्रशिक्षण चितारा और दौलकर इन्ना एरा। इन्ने बेसे बिहार नू 2009 नू इन्ने कालर की इन्ने बेसे नंगा गे समाज इन्ना प्रार्थना सभा अन्ने बेसे ओक्कर की इन्ना विचार नना की तिंगा लगी रई। तो नंगा गे नंग्है उतना पेरेंट ना हो, जितना पेरेंट हो उतना कर दो। बेसे नास, औंगे नंगा गे अन्ने बेसे। और नमन होरमर धर्मेस इन्ने, इन्ना होरमर ती बग्गे बुद्धि इन्ना चिअर की, अन्ने बेसे देवता बेसे कमर की ख़ेख़ेल राजी नू तैया। कि ई मानव होरमर गे नीम आ धर्मेस गने बिनती ननो। ई ख़ेख़ेल राजी ता जिंदा जीव जंतु नी होरमर गे नीम बिनती नना। अन्ने बेसे नाम होरमर जिंदा दव लेकन दुख तकलीफ होरमर गे जिया गे एन एका दव ले रअदन धर्मे, अन्ने बेसे होरमर जीव जंतु दव लेकन उइया, इन्ने बेसे बअर की। तो नंग्है मझी नू कत्था उइयो ढेर बग्गे रअनर और बेड़ा हूँ टटखा और एंजॉय काने भेंट मंजकी रहचा, बेड़ा मनो, भेंट मनो और ओन्टे ओन्टे दव लेकन ई समाज गही, धर्म गही कत्थन नंगा गे कछनखरना मनो और अन्ने बेसे भागीदार नंग्है भइयो बगर, बहिन बगर नीम होरमर मंजकदर, आ झुंडुन एकाने डहरे कमचकर, आ धर्म गही डहर कोर की और आ सरना झंडन गड़चकर और इन्ना समाज गही बचबआ खतरी गे इन्दा कोहा नीम नलख नंजकदर, औंगे होरमारिन दव बओ और इन्ने नंगा गे पाती बाय पाती एक ती एक ती इन्ना धर्म संगे संगे एकाने नाम होरमर एका लिक्कदत, अन्ने नंग्है समाज गही जे व्यवस्था रई, पारंपरिक व्यवस्था, अदिन हूँ दव लेकन बचबअना रई, और ओन्टा एन बआ काते काते बआ बेद्दो, पढ़ाई ही गढ़ाई रई। जब तक मल पढ़ोत नाम, तो समाज गही, धर्म गही पच्छ नू बल्लो और लड़ाई अन्ने बेसे लड़ना रई, आगे सोट्टा और बल्लो गर लड़आ लगियर, इन्ना अन्ने आ कलम गने लड़ाई रई। लेकिन आ पढ़ाई नंगर पढ़ना मल्ला, लेकिन पढ़ू तो बग्गे पढ़चा और मल पढ़ू दिम पग्गा नू रहचा और बग्गे पढ़चर भले पद्दा खोप्पन अम्बियर की शहर तरा बोंगर और कम पढ़चर और पद्दा नू रअर की निंग्है रीति भइतर समाजन बचबाचर, अन्ने बेसे नंगन हूँ पढ़ना रई। तो इन्ने बेसे कत्था रई, औंगे नाम दव लेकन ओन्टे ओन्टे कत्थन, ओन्टे ओन्टे डंडी सोचोत, घोखोत और याद ननोत और अन्ने बेसे अचरा नू हेअर की नाम होना गे चिहुट ननोत। तो एंग्है कत्थन एन इसन मुन्दुना गे चिहुट ननोत और काते काते छोटे सा डंडी पाड़ेर की इसन एन मुन्दुना गे चिहुट ननोत। खेल सुधी थोड़े सा थपड़ो खेल। डंडी मेना डंडी। डंडी मेना सिखरा। कुकड़ा। इंटरेस्टिंग बात है। निंग्है धर्म बिल्ली सौंसे राज में लगिरा लगी। हे चाला आयो, निंग्है धर्म बिल्ली सौंसे राज में लगिरा लगी। चाला आयो, चाला आयो, चाला आयो, चाला आयो।